पहले का जमाना। मम्मी जी प्याज कहाँ बा? मम्मी जी प्याज कहाँ बा? मम्मी जी प्याज कहाँ बा? का कनिया का तू बोले लू मुँहे में कि सुनैबे ना करेला। मम्मी जी हमार माई सिखैले बारी नु कि ससुराल में ज़्यादा तेज मत बोली है, ना तो पतोह के आवाज़ घर से बाहर जाई नु तो घर की इज्जत चल जाई। वाह कितना ऊंच विचार बा हमरा कनिया के। अब का जमाना। मम्मी जी गरम मसाला अलमारी में नुका के काहे धइले बानी? हम चोर बानी का कि नैहर चोरा के लेके चल जाए? कनिया धीरे बोलो धीरे, ना तो लोग सुनी तो का कही कि सास बतोह में गरम मसाला लग झगड़ा होता। अब तने ना भोंपू बजा के पूरा मोहल्ला में सुनाएम कि बुढ़ियो गरम मसाला चोरा के धइले बाड़ी। चिल्ला मत ना तो हमरा घर के इज्जत चल जाई।